संगवारी हो, हमन आहन एदे बाजार, बस्तर के बाजार। एदे देखो, गांव कौन से हरे पता नहीं, लेकिन जिला हरे बस्तर। अउ इति के बोली भाखा थोड़ा से हमर डहान ले अलग हे। आय तो छत्तीसगढ़, लेकिन थोड़ा से अलग हे इकर बोली भाखा। तो एक आध झन से बात करवाथन संगवारी हो, आप मन ला सुनाथन ओकर बात ला। टमाटर एदे बंगाला 30 रुपया किलो। अच्छा, 30 रुपया किलो। कम हो गया भैया, 40-50 था। इधर से 40-50 था ना? हाँ। संगवारी हो, बाजार बस्तर के। एदे जगह पूछथन संगवारी हो, मोला पताल लेना हे। दाई, ये पताल कैसे किलो? बंगाला, बंगाला टमाटर। टमाटर। हाँ, टमाटर। 20 रुपया भाग है। 20 रुपया भाग। कतना कन होही ए? के किलो? पाव होही एक आध? पाव नहीं है, आधा किलो है। आधा किलो। अउ मिर्ची कैसे भाग? 10-20 है। 10 के कि 20 के? ये 20 के, ये 10 के। ये 10 के हरे। अच्छा। हाँ? काय? ये चीज है ना? समझ नहीं आत रहिस हमन ला। मतलब भाग बोलत हो का? हाँ। हाँ, हाँ। 20 का है, 10 का है। अच्छा, अच्छा। हाँ, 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 हाँ। ठीक। देखो संगवारी हो, इकर मन के जो बोली भाखा हे, थोड़ा से अलग हे। मोला भी समझ नहीं आत रहिस, काय काय कहत रहिस हे। संगवारी हो, अइसने बोली भाखा, अलग-अलग बोली भाखा वाले मन सन बात करे म कतना मजा आथे ना, एक्साइटमेंट रहिथे भाई थोड़ा बहुत। मोला तो बहुत मजा आथे अइसने अलग-अलग भाखा वाले मन से बात करे से। हमरे छत्तीसगढ़ संस्कृति के बारे में जाने बर मिलथे अलग-अलग डहर जाबे त। ए का हे, मछरी हरे का दाई ए? भूंजी मछरी ना? अरे, भूंजी मछरी हरे संगवारी हो ए। कइसे कांदा खुला असन पउल के रख दे हो। कांदा ल पउलथन ना हमन, वइसने पउल के भूंजे हो। ए देखो संगवारी हो, कांदा ल पउलथे ना, वइसने मछरी ल भूंज के रखे हे, भूंजी मछरी बोलथे। तो का तुमन? ए बेचे बर हरे कि खाए बर हरे? अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, भूख लगी त खाए लगी चे। हाँ। हाँ। का हरे, अइरसा हरे ना ए? गुड़ वाला हे? गुड़ वाला अइरसा। अच्छा, अच्छा, अच्छा। ए देखो संगवारी हो, गुड़ वाला। ए का हरे? दही? घिव में? अरे दादा रे, तुमन घिव में खाथो? घिव बिकट महंगा रहिथे ना? हाँ, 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 हाँ। ठीक हे, ठीक हे दाई। बाम्बी मछरी, बाम्बी मछरी ना, सांप जइसे दिखत हे। सांप जइसे दिखत हे। हव। ऐसी दिखत हे। कइसे किलो हे? किलो में बेचत हो कि कइसे? नहीं, नहीं, एक ठन 20 रुपया। एक ठन के 20 रुपया? अरे दादा रे, बिकट महंगा हे। खाने का मजा आता है। मजा आता है ना? कतेक लंबा हे गा? धर तो रे, एक घाव धर के देख तो। खून बढ़थे कहा थे। तोरे में खून के कमी हे। तुम खवाथन। खून बढ़थे कहा थे, तेहन ले ले भाई। तोर शरीर में बढ़े, पेट निकलत हे। लेकिन खून मोर पास बहुत हे, काट के नीचे देखबे एक बार। रखा। संगवारी हो, ये बाम्बी मछरी देखत मैं पहली बार सुनना चाहत हूँ, छू के देखना चाहत हूँ। डर घलोक लागथे, लेकिन छू के देखे तो काय दिक्कत हे। फड़फड़ाही थोड़े दाई। इधर दा, इधर दा, दा, दा। कैसे बड़े लामथे बे? लामथे। दिखाया कि नहीं दिखाया? देखा, हाँ, तोर हाथ छूट गया, अब पीड़े। हाथ डाल नहीं देख पाए। एक बार अब ना। ए लांबा, लांबत जाथे अउ सांप बराबर। चाबही थोड़े दाई, हैं? चाबे नहीं ना? सांप बराबर देखना, लांबत जाथे। हाँ। इधर तो। मछली है, कैसे काटेगा रे? हैं? मछली है, कैसे काटेगा? मुंह नहीं है? नहीं काटेगा। ये देख लो संगवारी हो, ये देखो बाम्बी मछली की दी। हो गए, हो गए, हो गए। डर।